ददा, देखत हस एखर काम ला। अभी 1-2 ह बज गए, मैं नहायव न खायव। अउ कतका टाइम मैं नहाहूँ खाहूँ, ये पूरा बर्तन ह परे हे, मांज डरे रहिते तही ह त का होतिस बहिनी। अब पूरा बर्तन ह परे हे, अब मांजत धोत ले कतका टाइम होही, कतका टाइम मैं ह नहाहूँ खाहूँ। अउ उही ला बइठे बइठे चना खात हवे। अउ का डरा होतिस, मैं कतका बे करहूँ, अब बतावा तुही मन, बड़ा समस्या। सुबह के तो उठे हंव, महूँ त करे हंव, खाना बनाए हंव, पानी भरे हंव, बर्तन साफ करे हंव, ए दे खाना उना खा के बइठे हंव, तेन ल ते कहत हवच। ए दे एक कनिक बोले हंव, ततके म देख ले कइसे कहत हवय। एक कनिक मांज डरते त का होतिस, अइसे कहिके हे, हम बाहर काम ला करत हंव, अइसे कहिके। अउ महूँ हर तो ए दे झारे बाहरे हंव, लीपे पोते हंव, आय बता। अउ तिहार ह लखिया गे हवय, बाहर के काम ला नइ करहूँ त उहू ह परे रइही, त अतको मोर बोले के अधिकार नइ हे तोला, नइ बोल सकंव मैं। कतको कर ले ए घर में काम बूता तभो भलई नइ हे, अतना काम करथंव तभो, कतनो काम करबे तभो घर के मन ला कुछु भलई नइ हे। अब मैं कुछु काम ला नइ करंव। अब वो बोल देंव ततके म तो ह चल दिस मुंह ला फुला के। अब कोन करही, नइ करहूँ त दिन भर ए ह परेच रइही। मुहिच ला करना हे, मोरे सजा हे। अब मुहूँ ल कुछु कइही ना, ततका बेर बताहूँ मुहूँ, ओखर कुछु मदद नइ करहूँ। नइ लगे बहिनी, जात हे, हमें करत हूँ। दे दीदी, करन लगत हूँ। महूँ ल अइसन नइ बोलना रहिसे। महूँ ह बोल परे। नहीं बहिनी, महूँ ह सोचे नइ पाएंव। अउ खाना पीना खाए नइ, अउ देखत तो हस, तहूँ ह सुबह कन के करत रहेंव। अउ महूँ ल थोड़कन सोचना रहिसे, तहूँ करत हस अइसे कहिके। तब भूख म इंसान ह कउवा जथे, त गुस्सा म महूँ बोल परे हंव। गुस्सिया गे का? नइ गुस्सियाएंव, दे मैं मांजत हंव, ते ह धोवत जा। हाँ। ले, ठीक हे, अइसने हे। एक आध कनिक म टेंशन आ जथे, काम उम करत रहिबे त, त गुस्सियाबे मत, तहूँ ह गुस्सा म बोल परे हंव। हाँ, नहीं, बुरा नहीं माने हंव। ले, त तैं मांज दे। अउ मैं ह धो देहूँ, फिर महूँ ह खाना उना खाहूँ, मोला भूख लगत हवय। हाँ। अइसे नान नान म बात तुमन ह झगड़ा होवत रहिथव भाई। हैं? तुमन छोटे छोटे बात म झगड़ा होवत रहिथव। ए दे आओ, ए दे। ए दे देख, इही हर तो कतका टाइम हो गे, मैं बिहान के काम करत रहेंव। त उही ल मैं ह कहि दे हंव। आज 2 बज गे, खाए पिए नइ हंव, का डरते का होतिस, अइसे हे कि तई अपने ह गुस्सियात रहिस हवय, उही ल सुघर बोलतिस, नहीं दीदी, महूँ ह एगरत रहेंव, तभी बइठे हंव, अइसे कहिके। त अपनो चिल्ला चिल्ला बोलत रहिस हवय, त उही ह बहस बढ़ गिस हे। अब नइ सुनिस हे, त मैं ह काय करंव बता। अरे, कइसे? नान नान बात म तहूँ ह गुस्सियात रहिथस दम से। त चल दीदी, आय, अउ ए दे थोड़ा थोड़ा बात म झगड़ा होके एक के दे मांजे के बइठ गे। अउ जल्दी मांज के मस्त हे, साफ सफाई करके खाना उना नइ खाए कहत हे दे। समझना चाही तहूँ ला। परत हे मुटका म फेर। थोड़ा थोड़ा बात म। काबर मारबे तैं ह? हमर बीच अइसने हमन बहिनी के बहिनी हमर नहीं खन। Oh no! त तैं ह काबर आगे बीच म बोले ला? आगे भाई, काय झगड़ा होत हे, एकदम सुनाई देवत रहिस, रूम तक जात रहिस हे। हंसी मजाक झगड़ा लड़ाई होवत रहिस हे। जब हंसी खुशी दिन ह गुजरे ना, मीठ मीठ मत। चलो अब कर लो काम, चला। अभी आत हस। कौन कौन? ए ददा, बेंदरा हा तिंवरा ल खावत हवय, देख तो। अउ ओहा सोए हवय, उही ल भगा दे, अइसे कहि देतिस त का होतिस? सब ल नाश कर दिस ददा। अब इही ल मत बोल, अइसे कही त थोड़ी बनही। चिल्लावव नहीं कहिथव, मगर चिल्लाए ल पड़ी जाथे मोला। देख तो, तिंवरा ल पूरा बेंदरा खा डरिस, अउ योगेश ह कहाँ हवय, उही ल भगवा देतिस त का होतिस? ते मेर सोए हस दीदी, कतना सुनावत हवय, जा ना, बेंदरा हे, उती बर खेदारबे। सुनत हस? बारी म पूरा तिंवरा ल खावत हे बेंदरा मन ह। ओ डंडा हवय, जा खेदार के आबे। चल, कती हे? चल। बारी म हवय। अरे भैया, मैं सब्बे ला भीतर भगवा के आत हवं। घर म हमन त का काम के, हमन हा टूरी पीला से भागे नहीं, अउ तैं हम भगवाते त दूसर मारत खा ले पी ले, ओमे हमन तो हंसी बाते कोनो नहीं है घर म। ले ठीक भगा दे बेंदरा ला। मोला भगाए के जरूरत नहीं पड़िस, ये दे मैं फेर जात हूँ, सो जात हूँ। ये दे सो जा, भाग के सो गए बेंदरा हो का। अले ठीक जावा। ले सो जा तैं हा, तोर कुछू तो काम नहीं है, बने भगा दिस कहत हवस। अब हमन ह जावत हवन मेला जाबो घूमे ला, अउ तहूँ तैयार हो जा, अउ पिंकियो ल कहि देबे तैयार होए ला। जाबो? हाँ, चल, अब बेंदरा ला भगा देव मैं हा, अउ आए उआए देखे रहिबे, अउ तहाँ फेर हमन ए तैयार होथन जाबो मेला घूमे ला। पैसा वैसा धर लेबे बने, हंस मत। कैसे पिंकी? खर्चा करबे, मेला जाबो, खर्चा करबे ता तो। हाँ, ले ठीक है, हमन जात हन अपन देखे रहिबे बेंदरा ल, है ना? हाँ, शाम के जाबो। जय जोहार संगवारी हो, तो हमन ह कवर्धा के आए हवन सरस मेला, जो बहुत ही अच्छा है। और वहाँ पास स्टेज में उत्सव होवत हे और हर कुछ सामान यहाँ लगे हुए हवय, सेल लगे हे, हर प्रकार के सामान हवय। और लइका मन के खासकर झूला बहुत सारा आए हवय, हर्षित हर बहुत मस्ती करिन हवय झूला म झूल झूल के। तो चलो आप मन ला मैं हा पूरा सरस मेला घुमावत हवं, कैसे हवय स्टॉल लगे हवय सब ला मैं हा आप मन ला। तो बने रहो मोर वीडियो में लास्ट तक के। तो चलो सब चारों तरफ ला मैं घुमात हवं, का का लगे हवय और कैसे हवय सजे हवय। पापा, पापा। खा ले, भेज तुम खा ले। पापा, भेज। बना दो। तीखा थोड़े भैया। नहीं है, ये दे तीखा। पापा, मैं भी खाऊंगी। हाँ, फैला भैया, पहले से देगा। हाँ, गिरना नहीं, गिरना नहीं। सब डला है उसमें। कुर्सी में। सब डला है, सब डाल के बनाए। ले डलवा दे। भैया, थोड़ा सा ऊपर में डाल दे। कैसा बता, कैसा लग रहा है रे? अच्छा। हैं? अच्छा। हाँ। चल, खवा, खवा। अच्छा बने हे। अच्छा बने हे।